बड़का समाचार के बाद बेरा हे खबर छत्तीसा के। पर्यटन नगरी रतनपुर, जिहां विभिन्न स्थान ले पर्यटक यात्री मन के आवाजाही लगे रहिथे, लेकिन इमन ल ये मालूम नइ हे कि इहां के बस स्टैंड कहां तीर हे। एकर कारण कि बस संचालक मन द्वारा बस ल बस स्टैंड के भीतर न ले जाके यात्री मन ल बस स्टैंड के बाहर मुख्य सड़क म ही उतार दिए जाथे, जेकर ले दुर्घटना के संभावना के साथे साथ नगर के छवि ह घलोक धूमिल होवत हे। आज से 15 बछर पहिली शासन के भारी भरकम राशि करोड़ों के लागत म बने सामुदायिक स्वास्थ्य केंद्र के आघू म नवा बस स्टैंड, जेला प्रियदर्शनी बस स्टैंड के नाम दिए गए रहिस, किंतु तब ले लेकर आज तक के इहां एक ठन भी बस के दर्शन दुर्लभ हो गए हे। एह सिर्फ नाम भर के बस स्टैंड रह गए हे। कोरबा अउ बिलासपुर के बीच म पड़े वाला पर्यटन नगरी रतनपुर ले होके प्रतिदिन सैकड़ों यात्री बस एमा ले गुजरथे, लेकिन बस मन के बस स्टैंड म नइ जाए ले यात्री मन ला काफी परेशानी के सामना करना पड़थे। कोरबा अउ बिलासपुर डहर ले आने जाने वाला बस चालक द्वारा मुख्य मार्ग म ही बस ला खड़े करके यात्री मन ला उतारे अउ चढ़ाए जाथे, जेकर ले यात्री मन के साथ कभी भी कोई भारी दुर्घटना के संभावना बने रहिथे। कभू-कभू रोड म जाम के स्थिति घलोक बन जाथे, जेकर चलते मजबूरी म यात्री मन ला मुख्य मार्ग म ही खड़े होके बस के प्रतीक्षा करे ल पड़थे। ए दिशा म स्थानीय प्रशासन अउ पुलिस यातायात व्यवस्था बनाए रखे के नाम ले एक झन आरक्षक मौजूद नइ रहय। आखिर ये मुख्य मार्ग म बस म चढ़इया उतरइया यात्री मन के सुरक्षा के दायित्व काखर बनथे? ये बस स्टैंड के लोकार्पण पूर्व विधायक राजेंद्र शुक्ला के द्वारा कराए गे रहिस। प्रशासनिक उपेक्षा के चलते आज ये बस स्टैंड म दिनमान घलोक रात जइसे सन्नाटा छाए रहिथे। यात्री मन के जान के सुरक्षा ल देखत हुए कोनो दुर्घटना झन घटय, ए संबंध म स्थानीय पुलिस ल हमर रिपोर्टर द्वारा ए बात ल संज्ञान म लाए गइस। इस प्रकार का शिकायत मेरे समक्ष नहीं किया गया है। शिकायत आने पर उचित कार्रवाई, कानूनी कार्रवाई की जाएगी और यातायात सुगम बनाया जाएगा। कभी कभी वहाँ जाम की स्थिति निर्मित हो जाती है। जाम की स्थिति के बारे में किसी ने सूचना नहीं दिया है और हमेशा पेट्रोलिंग चलते रहता है, जो कि ऐसी स्थिति निर्मित होने पर उसे नियंत्रण में करता है। एखरे अलावा इहां बने यात्री प्रतीक्षालय भी ह स्वच्छता प्रबंध के पोल खोल के रख दिए हे, जिहां सफाई के अभाव म गंदगी फैले रहिथे। इहां गिनती के मात्र दू तीन ठन कुर्सी टूटे हालत म माढ़े हवय अउ छत म लगे पंखा ह बंद अउ क्षतिग्रस्त हालत म लटके हे। अउ अब इहां आसपास के लोगन मन के साइकिल अउ मोटरसाइकिल रखे के अस्थायी रूप ले स्टैंड बना लिए हे। रतनपुर ले डिजिटल रिपोर्टर गुरुदेव सोनी के रिपोर्ट।